वेतन चोर गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़, वेतन चोर गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़। नीतीश कुमार हाय हाय, हाय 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 हाय, नीतीश कुमार मुर्दाबाद। मुर्दाबाद मुर्दाबाद। पूरे बिहार में शिक्षा व्यवस्था पटरी से उतर गेल है। सरकारी स्कूल के शिक्षक हड़ताल पर हतन और यही बीच टीईटी शिक्षक संघर्ष समन्वय समिति के बैनर तले टेट पास शिक्षक अलगे अपन मोर्चा खोल दिलन है और उ 27 फरवरी से हड़ताल पर हत। उनकर कहना है कि सुप्रीम कोर्ट के आदेश है कि टेट पास शिक्षक के समान काम के समान वेतन दिल जाए, लेकिन नीतीश जी आज तक ई न कलन है और उ टेट शिक्षक के भी नियोजित शिक्षक समझ के और बार बार कहा है कि 1500 रुपया वाला ये शिक्षक है। तो हम आज बात करे थे धरना में शामिल जिला अध्यक्ष धर्मेंद्र कुमार से, सुनथिन कि वो का कहे थथिन। शिक्षक है और हमनी सब टेट शिक्षक संघर्ष समन्वय समिति के बैनर के तले यहाँ पे अनिश्चित कालीन हड़ताल में बैठल ही। ई चलते बैठल हिए कि नीतीश कुमार के गूंगा बहरा सरकार जो है, हमनी सबके परीक्षा भी लेलकै और हम लोग के नियुक्ति के जगह नियोजन थमा देलकै। 6 साल से हमनी सब संघर्षरत हिए कि भैया, हमनी सबके जब टेट पास करके अली है तो हमनी सबके अच्छा वेतनमान सहायक शिक्षक का दर्जा दे दे। हम लोग हाई कोर्ट से लेकर सुप्रीम कोर्ट तक लड़ाई भी लड़ ली और आज स्थिति ऐसन है कि शिक्षक, टीईटी शिक्षक के नाम तक लेवे ला नीतीश कुमार शर्मा रहलथिन हैं। ई कारण से कि अगर नाम लेबै तो वेतन घोटाला हमरा सामने चले थे। आज जो हम 27 तारीख से यहाँ बैठल हिए, गांधी मैदान गेट नंबर 5 पे अनिश्चितकालीन धरना देती है और इस तरह से धरना पूरे बिहार में चलित है। ऐसा नहीं है कि खाली एगो गया जिला में है। हमनी सबके एक एगो मांग है कि सुप्रीम कोर्ट जे के न्यायाधीश में जे 1278 लिखल है, जेकरा में हमनी सबके अच्छा पद और अच्छा पैसा देवे के बात कहलकी है सुप्रीम कोर्ट, वो हमनी सबके मिल जाए और हमनी सब एक वो मिल जते तो ई धरना हमनी सबके करे से कौन फायदा है? स्कूल में हमनी सब शिक्षक लोग हैं, बस छात्र के पढ़ेबै लिखेबै, पैसा अच्छा रहती तब ना पढ़ेबै कि बिना पैसे के हमनी सब पढ़ा देबै? हमनिए सब भूखा रहबै तो स्कूलिया में जाके गरज गरज के, बोल बोल के लइकवन के कैसे बनाबे कि तू अब्राहम लिंकन बन जो, गांधी बन जो, नेहरू बन जो? बात है हमनी सबके मांग में और बड़ी सारा मांग शामिल है। 3 तारीख के हमनी सब जो है पटना में सब टी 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 साथी लोग है, पूरा बिहार से अतथिन जुटतथिन और उ सब मिल के हमनी सब भिक्षाटन करबै और शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव के माध्यम से मुख्यमंत्री कोष में पैसा भेजल जतै कि भैया, ई भी पैसा लेके कम से कम ले ला, हमरा दे दे। हम जेकर हकदार ही, हमरा कम से कम दे दे। कहा है कि हम कंगाल हो गली, तो कंगाल हो गली तो तू मुख्यमंत्री हो तो तोरा ना राजस्व बढ़ावे के काम है। हम तो उन्हीं सबके कर्मचारी ही, तो कर्मचारी भूखा रहतो तो कैसे चलतो सरकार भैया? ये बतावल जाए। और एक चीज़ अभी भी कहल जा सकती है कि यह धरना लगातार चलित रहते। ये हड़ताल के माध्यम से अभी काम हो रही है। आगे और रणनीति बनावल जतै तो उसके बाद से अपने मीडिया भाई बंधु लोगों को बतावल भी जतै कि हम ई सब का करबै। हम लोग सब टीईटी शिक्षक गया जिला के अब एक बैनर के तले, टीएस 4 के बैनर के आ रही है और जोरदार तरीके से इस बार आ रही है। हड़कंप मचना शुरू हो गई है और जल्द ही बिहार सरकार के भी चूल्हे हिल जतै और हिलने के बाद वो सब बाध्य होते कि हमनी सबके सहायक शिक्षा का दर्जा देते।